प्रेम और प्यार में हमरे मन के कैसे वो जागे के लिए, हमरे के हर घड़ी हर क्षण वो दया और आनंद में भरे के लगिन, वो हमरे के साथ रही। मोर आयो आबा भाई बहन मन, आज वास्तव में जे शीला बहन जे अपन जीवन कर घटना के जे बतात रहे बहुत छोटा रूप में, जबकि आज मंच में जे भी बहन मन जे आज मंचासीन है, हम एक राष्ट्रीय प्रचारिका के रूप में, प्रदेश अध्यक्ष के रूप में, जे भी भाई मन, चाहे रवि तिग्गा हो, मंगरा जी हो, बीरी जी हो, तमाम यहाँ जे भी उपस्थित हुए हा, हर एक जीवन में मोए वो चीज के देखो, हर एक व्यक्ति के जीवन में वो परिवर्तन आए हैं और वो परिवर्तन जेकर में भी आए हैं, वो वास्तव में सच्चाई के जे जैन है और जे व्यक्ति ऐ जो अनुभव के नी पाए हा, ओके अनुभव कराए के लगिन हिया हमरे मन आइज जुई थी। तो जे भी आयो आबा भाई बहन मन मोर साथे हमेशा हमरे घर राउरकेला सरना प्रार्थना सभा में हमरे मनाविला और ये दिन पूरे देश में एक एक जगन एक एक व्यक्ति जे बाट चोहेला, आशा करेला कि हमरे मन सरना धर्म प्रार्थना सभा में आवब तो पति पत्नी में, भाई बहन में, संग साथी में और अपन जीवन में मोय कैसे बदलाव लाने के पारबू, कैसन मोय सुख से शांति से अपन जीवन के बिताए पारबू, ये हरेक कर मन में एक जिज्ञासा आवेला। तो आयो आवा भाई बहन मन, तो हर एक मन में जो जिज्ञासा है, जो इच्छा है, वो इच्छा पूर्ण हुई और इच्छा पूर्ण करे के लगिन तोरे के मन, शरीर और आत्मा के एकाग्रचित करे के होगी। जब तक तुम्हारे मन, शरीर और आत्मा की एकाग्रचित नहीं करबा, अपन मन और शरीर की, हमेशा मैं उपदेश और प्रवचन में बात के कहो ना कि शरीर हिया तो है, लेकिन तोहरे कर मन हिया नहीं है, क्योंकि ये कीमती समय जब तोहरे मन बेहद दूर दूर से आए हा और वो परम आनंद के पावे के लगिन, वो आनंद और खुशी की जब पति साथे कुछ क्षण तोहरे मन बिताला, कुछ समय बिताला। बहुत आयो आप मन कर पति नहीं है, पत्नी नहीं है, बेटा नहीं है, बेटी नहीं है, जीवन में भाई के साथ, बहन के साथ, पति और पत्नी के साथ जीवन कर आनंद के जिला, लेकिन वो क्षण याद करते ही वो सीन, वो दिन याद आवेला और प्रार्थना में वह आनंद के पावे के लगिन, पति कर आनंद, पत्नी कर आनंद, भाई कर आनंद, बहन कर आनंद, धर्म कर मार्ग जो, धर्म कर रास्ता जो है, वही आनंद के आभास कराएला, जो वास्तव में सांसारिक सुख में बहुत सारा एखन भाई मन दुनिया कर कोना कोना में घर छोड़ के बाहर है। पति बाहर है, पत्नी बाहर है, बेटा बाहर है, भाई बाहर है, लेकिन तोहरे के जीवन में आनंद देवे के लिए कठिन से कठिन डगर में वो मन तप करत है, तपस्या करत है और तोहरे मन भी तप और तपस्या करे के लिए वो मन के जीवन में मजबूती देवे के लगिन, वो मन कर जीवन में जहां भी है, जिस कोना में भी वो मन है, अच्छा से अपन जीवन के जीवे और हमरे के जीवन में खुशी देवे। एह लेके हर पति कर आशा रहेला, उम्मीद रहेला, हर पति कर अपने पत्नी के प्रति, पति और पत्नी कर, बेटा और बेटी के प्रति और भाई और बहन कर एक दूसरे के प्रति। यह समाज है और ये सुंदर समाज कर कल्पना हमरे कर आयो आवा भाई बहन मन कर लें, हमरे कर पूर्वज मन कर लें। तो मोर आयो आवा भाई बहन मन, आइज हमारे मन एकाग्रचित होबत, मन के सुकून और शांति देवे के लगिन और अपने कर जे अनंत इच्छा है, जे जीवन में। अनंत इच्छा है, वो अनंत इच्छा कर पूर्ति तो जीवन भर मृत्यु तक भी नहीं हो सकेला। लेकिन जीवन में कुछ इच्छा है, कुछ मनोकामना है, जो के जे शाश्वत अपरूपी जे स्वयंभू हमरे कर सरना माए है, वो हमरे कर पूर्ण करेला। मोर आयो आबा भाई बहन मन, वास्तव में हमरे कर अनंत इच्छा में कुछ इच्छा जीवन में जे व्यक्ति मन अपने आप की अगर माय सरना के शाश्वत ओकर शक्ति के मैन के जीवन में अपने आप के ओकर संग करना और ओके अपन साथ लेके हर घड़ी हर क्षण, चाहे धूप हो या छाँव हो, चाहे वो कोई भी डगर में वो अपने साथ जब लेके चले ना, तो जीवन में ओकर मनोकामना पूर्ण होवेला। तो मोर आयो आबा भाई बहन मन, तोहरे मन मन शरीर और आत्मा, जेकर मन बड़ा चंचल है, शरीर तो हियाँ है लेकिन मन कहीं और है, तो तोहरे मन जोन भी भोजन के ग्रहण करे के लगिन, जे अमृत पान करे के लगिन, जे धर्म में सरना माय कर सुवचन के सुने के लगिन, उकर सुंदर वाणी के जाने के लगिन, जे मन और दिल के छुएला, आत्मा में सुकून देवेला, आत्मा में आनंद भर देवेला, पति और पत्नी में प्यार भर देवेला, बेटा और बेटी में प्रेम और दया के भर देवेला, एक दूसरे के प्रति आनंद ही आनंद देवे के वाला माय सरना कर चरण में हमरे बनाई है। तो कुछ समय आनंद के जाने के लगिन, प्यार, दया, करुणा के जाने के लगिन, मन और शरीर के हमरे मन एकाग्र चित करब और जब तक एकाग्र चित नहीं करब, हमरे के मैं सरना कर आनंद के हमरे मन नहीं जाने के पारब। मोर आयो आबा भाई बहन मन, जीवन में एक आनंद है जे भजन, गीत और संगीत के द्वारा जीवन में आनंद मिलेला। आनंद कर कई कारण है और एक जब हमरे मन भक्ति धर्म सरना माय कर भक्ति में जब हमरे मन लीन हो जाइला और वे भक्ति में लीन होए के जब परम आनंद के अनुभव करीला, तो आनंद जे ईश्वरीय आनंद है, जे प्रकृति का जे आनंद है, जे अनंत है, जे के हमरे मन अनादि के रूप में धर्म सरना माय कर वो अनादि मल मुजरा मलका नीनु मृदि धर्मे बंगायु, जे अनादि है, जे शाश्वत है, उकर आनंद के पावे के लगिन, उकर अमृत के पावे के लगिन हिया जब एकत्रित होई ही, मोय कहबो सब कोई मोर साथे आई के तोहरे मन सोब के बंद करबा। सब कोई हमरे मन परम आनंद में जाए के लगिन, परम आनंद के पावे के लगिन और सुकून और शांति के पावे के लगिन कि साल भर हमरे मन कैसे ऊर्जावान हुआ, कैसे हमरे मन शक्तिमान हुआ, कैसे हमरे कर बाल बच्चा मन पढ़ाई लिखाई में आगे बढ़वे, कैसे हमरे कर बेटा बेटी मन जीवन के मंजिल के पावे। तोर भक्ति, तोर विश्वास, तोर सेवा के माध्यम से मैं सरना कर करुणा और दया से बेटा बेटी, पति पत्नी, भाई बहन जीवन के हर उस डगर में आगे कैसे बढ़वाए, उकर लगिन जे my कर सकती है, तो हर प्रार्थना से एक एक व्यक्ति के जीवन में हमारे मन बदलाव लाने पारब। मोर आयो आबा भाई बहन मन, वास्तव में हर एक व्यक्ति कर जो परमात्मा कर जो शक्ति है, उके मैं बताए चाहूँ ना कि जितना भी हमरे मन यहाँ एकत्रित हुए ही, हर व्यक्ति के अंदर में मैं सरना कर वो परम शक्ति है। वो परम शक्ति की जो व्यक्ति एकाग्रचित मन से, मन और शरीर और आत्मा के एकाग्रचित करके वो अपन इच्छा की। जे अनंत इच्छा है, जे कभी कभी जीवन में ऐसा मोड़ में लाइन देवेला कि इच्छा, अनंत इच्छा के पावे के लगिन पति पत्नी के खोर देवेला और पत्नी पति की और भाई भाई के, बहन बहन के और इस तरह से जीवन से उमन दूर हो जाए ना। सांसारिक सुख में, भोग और विलासिता में आगे बढ़ के अपन जीवन के दुख में ढैल देवे ना। लेकिन दुख में ही सुख कर अनुभव, दुख में सुख कर अनुभव, तकलीफ में सुख कर अनुभव कैसे हमरे मन पाए सकीला, वही चीज आज हमरे मन आज सरना धर्म प्रार्थना सभा में दुख में भी सुख कर अनुभव, धूप में भी छांव कर अनुभव और ठंडा में भी गर्मी कर अनुभव, वो सारा चीज के शाश्वत सरना माए कर जे हमरे कर प्रेम और दुलार और कर जे प्यार है, वो हमरे के देवे के लगिन, तुम्हारे कर मन और दिल में प्रवेश करे के लगिन वो बाट जो हाथी। तुहर शरीर उकर मंदिर है, तुहर शरीर उकर मंदिर है और वो मंदिर में वो प्रवेश करे के चाहेला। तोहरे मन यदि अपन मंदिर, ये शरीर रूपी मंदिर में यदि तोहरे मन जगह देबा, वास्तव में तोहरे कर मन और दिल और शरीर आनंद से भर जाए। पहाड़ और पर्वत में चढ़े में भी तोहरे के कभी कठिनाई कर अनुभव नहीं होगी। किसी भी क्षण, कोई भी घड़ी, कोई भी विपत्ति में सरना माए हर संकट में तोहरे मन कर साथ होगी। तो मोर आए आबा भाई बहन मन, आज कर दिन वो घड़ी आए जाए है जब हमरे मन आज ई जगह इकट्ठा होई के माए सरना के सचमुच में तोहरे मन कर कान, जेकर कान हुई, वो वकर वाणी के सुनाई देवी और वास्तव में जेकर वो शक्ति देखे कर जो शक्ति है, उके दिखाई देवी। मोय हमेशा ही बात के कहूँ ना, यदि मानव जीवन पाए के यदि हमरे मन माय सरना कर अनुभव के, उकर शाश्वत शक्ति के यदि हमरे मन चिन्हे के नहीं पारली, उकर अनुभव और आभास के हमरे मन चिन्हे के नहीं पारली, तो वास्तव में चाहे इस संसार का जितना भी जीव जंतु है, चाहे वो चरई हो, जानवर हो, वो भी उकर गुणगान करी, उकर वो भी एक समय आवे कि वो भी उकर बोली बोले के लगी। तो मोर आय आबा भाई बहन मन, सच्चाई यही है कि प्रकृति शक्ति में वो शक्ति है कि तो के सुनने के लिए, जाने के लिए जे परमात्मा रूपी आत्मा है, वो अनुभव करेला, वो आभास करेला, हर घड़ी के वो पहचान करेला। वो पहचान करे के लगी तो के जीवन में वो परमात्मा रूपी शक्ति के जाने के लगी मन, शरीर और आत्मा के एकाग्रचित करे के लगी। तो मोर आयो आबा भाई बहन मन, आँख के बंद करके हमरे मन भजन के गुनगुनाब। मोर साथे तोहरे मन भजन के गुनगुनाबा, ताकि हमरे मन कर जीवन में जे क्षण के जोन चीज से, जोन भजन से हमरे कर मन में मैं सरना कर जे शक्ति के अनुभव हमरे मन कर सकीला, वो शक्ति कर अनुभव के जे हमरे मन कुड़ुक में सारना और उके महसूस करे कहिला, अंग्रेजी में ओके फील करे कहना, ओके हमरे मन महसूस करब। सब कोई हाथ जोड़ के, सब कोई हाथ जोड़बा, जैसन कि आज तोहरे कर साथ में माय सरना है और माय सरना जेकर पति देश विदेश में है, जेकर बेटा बेटी देश विदेश में है, बाहर हैं और जेकर पत्नी बाहर है, पति हिया है, वो भी पत्नी के सुख ले और जेकर पति तो के छोड़ के, जीवन कर साथ देव छोड़ के, चाहे वो पत्नी हो, पति हो, बेटा हो, बेटी हो, उकर हमरे मन श्रद्धा सुमन अर्पित करे के लगिन, उकर आत्मा के शांति लगिन। और ओकर प्यार और प्रेम के पावे के लगिन हमरे मन ऐज हियाँ एकत्रित होई। वास्तव में वो सुकून और शांति तोहरे मन के मिली और ओकर आवाज सुनाई देवी। तोहरे कर मन और शरीर में लगी कि रस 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 वो प्रवेश करत है। लगे कि सरना माए तोहरे के जीवन में सुकून और आनंद के भारे के लगी नावत है। हे मोर आयो आबा भाई बहन मन, वो सुकून और आनंद के पावे के लगिन सच्चे मन से जे भी तोहरे मन समय देख के आए है यहाँ आइज, तोहरे मन जेकर आँख हुई मोई कहलो, जेकर कान हुई और अपन शरीर से तोहरे मन आइज अनुभव करबा कि वास्तव में जोन सरना शक्ति कर हमरे कर पूर्वज पुरखा मन याद कर लें, जे रास्ता बता लें और आइज जे हमर बहन मन, राष्ट्रीय प्रचारिका बहन मन जो वास्तव में शाश्वत सत्य के देखे पार लें, ओके अनुभव करे पार लें। वास्तव में आइज जब मैं देखो ना, सोचो ना कि कठिन समय में भी ये मन विचलित नहीं हो लें और अपन जीवन में वास्तव में पति कर सुख, बेटा बेटी कर सुख, भाई बहन कर सुख, वो आनंद के ऐज भी सब कोई अनुभव करत हैं और हमेशा जीवन में आगे भी अनुभव कर पाए। मोर आयो आबा भाई बहन मन, मोर बेटा बेटी मन, मोर भाई बहन मन, मोर संग साथी मन, जितना भी सरना धर्म प्रार्थना सभा कर हमरे कर प्रचारक मन है, जीवन में हमरे के बहुत आगे समाज के लिए जाना है। जीवन में हमरे कर एक एक व्यक्ति का जो दायित्व है, एक एक व्यक्ति का जो कर्म है, कर्तव्य है, ये भी हमारे मन गांव से लेके राष्ट्रीय स्तर तक सरना धर्म कर काम के करे के लेकिन जो बीड़ा उठाई है, आज जे भी तोहरे मन कर काम सौंपल जाए है, वो काम के मैं सरना कर आशीर्वाद से, माए बाप कर आशीर्वाद से, हमरे का पुरखा पचवा बल कर आशीर्वाद से जीवन में वो शक्ति हमरे कर मिली, वो आशीर्वाद मिली, प्रकृति शक्ति के अनुभव करे पारम और वास्तव में आज कर जो दिन है, ये सचमुच में हमरे कर जीवन के आनंद भरे वाला दिन है। तो आज सब कोई हमरे मन धर्मेश चाला आयोग कर चरण में अपने आप कर जे भी मन में केकरो प्रति बैर है, केकरो प्रति अगर द्वेष है, ईर्ष्या है मन में, कोशिश तोहरे मन कराला कि मोए मन के कारजित करबू, लेकिन कोई चीज परेशान तोहरे मन के करेला, प्रार्थना करे में मन नहीं लगेला, बेटा बेटी तोहरे कर बात के नहीं माने ना, पति बात के नहीं सुनेला, पत्नी बात के नहीं सुनेला, भाई बहन बात के नहीं सुनेला और दोस्त यार भी तोहरे कर बात के नहीं सुनेला और विश्वास नहीं करे ना कि नहीं, ये बनावटी बात है, सरना में कोई ऐसी शक्ति नहीं है। हे मोर आयो आवा भाई बहन मन, वास्तव में मैं भी विश्वास नहीं करत रहूं। एखन शीला बहन जब मुके लागलक पूरा देख लो, हमरे कर समाज में जब भाई बहन बेटा बेटी मन कर ऊपर में जो अत्याचार और शोषण होवत रहे और अत्याचार और शोषण से मुक्ति पावे के लगी कैसे हमरे मन कहाँ जाओ, हमरे मन कहाँ हमरे के मुक्ति मिली, कि हमरे मन के शांति देवी, कहाँ से हमरे मन की वो शक्ति मिली, कहाँ से हमरे को जीवन मिली, इस चीज के मैं बहुत पावे के लिए मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा, हर दरवाजा में खटखटा लो, लेकिन शांति मोके हमेशा परेशान करत रहे कि मोके कहाँ शांति मिली, मैं कहाँ जाबू। मोए परिवार में मोर पिता, मोर बाप छोटे में गुजर गेलन। मोर आयो बाबा भाई बहन मन, तोहरे मन के भी जीवन में बहुत सारा ऐसा बेटा बेटी होगा, माए बाप होगा, जो छोटे ही समय में माए बाप छोड़ के चल जाए हो। मैं जीवन बहुत कठिन होगी, लेकिन तोहरे मन वो कठिन जीवन के जबी वास्तव में मजबूती के साथ अगर आगे बढ़े चाहला, तो हे मोर आयो बाबा भाई बहन मन, मोए जे अनुभव के रहो, आई जे शीला बहन अनुभव के रहे, जे कमले बहन अनुभव के रहे, जे सुशीला बहन जे अनुभव के रहे, जे भी एक एक भाई और बहन मन जे अनुभव के रहा, तोहरे मन जीवन में माय सरना के तोहरे मन जे पाया, मोए भी जब भूखा प्यासा, तो मैं वही कहे चाहूँ ना, तोहरे मन कर आइज। भोजन का प्यासा नहीं या पानी का प्यासा नहीं। तोहरे मन का ऐज का जो प्यास है, ऐज का जो भूख है, वो अमृत पान करे के लिए तोहरे मन आया, वो अनुभव के पावे के लिए आया कि तोहरे कर ऐ सुंदर सरना माय कर जो खुशबू के, सुंदर वो सुगंध के महसूस करे के लिए, सुगंध के तोहरे मन सूंघे के लिए, महसूस करे के लिए आया, जे मधु से भी मीठा ओकर वचन है और दुनिया का जितना भी फूल है, ओकर से सुंदर ओकर सुगंध है। उस सुगंध, खुशबू के पावे के लगे ऐज हमरे मन एकत्रित हो ही। हे मोर आय बाबा, भाई बहन मन, सुंदर भाई, सुंदर बहन, सुंदर बेटा, सुंदर बेटी, सुंदर पति, सुंदर पत्नी, हमरे मन कैसे बना और ये सुंदर पति और पत्नी, भाई और बहन, बेटा और बेटी, आयो और आबा, संग और साथी बने के लगी, जब तक माय सरना कर चरण हमरे मन नहीं आवो, जब तक हमरे मन सरना माय कर भक्ति में हमरे मन नहीं आवो, हमरे कर आयो आबा मन गीत और गोविंद में, चाहे सरहुल हो या कर्मा हो या जतरा हो, हर एक स्थान में इतना सुंदर से अपन जीवन के हर घड़ी, हर क्षण, चाहे वो महुआ चुनते हुए, चाहे वो हमरे कर रोपा रोपते हुए, चाहे हमरे मन कर शादी हो, ब्याह हो, हर स्थान में भाई और बहन, बेटा और बेटी, हर घड़ी, हर क्षण वो आनंद के महसूस कर रहे हैं। खेत हो, खलियान हो, नदी हो, नाला हो, पहाड़ हो, पर्वत हो, हर घड़ी, हर क्षण। तो मोर आयो आबा, भाई बहन मन, आज हमरे मन सुंदर बेटा बेटी, भाई बहन, आयो आबा बने के लगे। आज वो शैतानी शक्ति हर एक कर घर, हर एक कर जीवन में कभी कभी हमरे मन कहे ना, हमरे मन के सुने के मिले, देखे के लिए भी मिलेला, डाइन और बिसाही एक एक घर में, एक एक गांव में अंधविश्वास में लीन होई के हमरे बेटा और बेटी, माँ और बाप के, दादा और दादी के तलवार और बलुआ से, हथियार से काट के आज पूरा समाज दम और हड़िया में लीन होई के कोई भी पूरे अंधविश्वास में हमरे कर समाज विलुप्त जब होवत रहे, तो माए सरना आयज विक्रम बाबा जैसन महापुरुष के, स्वर्गीय कार्तिक बाबा जैसन महापुरुष के, आज अमर शहीद भगवान बिरसा मुंडा और हमरे कर अमर शहीद वीर बुद्धू भगत जैसन, स्वर्गीय कार्तिक बाबा जैसन, चाहे सरना रत्न वीरेंद्र भगत हो, चाहे हमरे कर डॉक्टर प्रवीण उरांव हो, डॉक्टर कर्मा उरांव हो, एतो उरांव हो, हरेक महापुरुष से आज हमरे कर समाज में आले। ये मन कर जीवन में हमरे कर धर्मगुरु डीडी तिर्की और एक एक कर जीवन में वो मन परिवर्तन होलक, वो मन कर मन परिवर्तन होलक और तब जाए के वो मन जीवन में नौकरी करते हुए भी आज एक एक व्यक्ति, चाहे वो उड़ीसा राज्य में, चाहे झारखंड राज्य हो, चाहे छत्तीसगढ़ का राज्य हो, गोटा राज्य में जहाँ जहाँ भी हमरे कर आयो आबा मन है, हर एक कर जीवन में आज जो हमरे कर शक्ति प्रदान हुआ थी, हमरे कर जीवन में जो दया और प्रेम और करुणा जो बहिर की आवत है, वही असली अमृत है। धन और दौलत जिस तरह से प्रकृति हमरे मन जाने लेकर सुबह और शाम होवेला, हमरे कर जीवन भी सुबह और शाम कर तरी एक घटना है और ये घटना इस जीवन में हमरे के वास्तव में सुंदर जीवन के अपने तो जीना है, लेकिन अगल और बगल में, आस और पड़ोस में, राइज और दुनिया में हर एक व्यक्ति कर जीवन में अपन जैसन ही, जिस तरह से हमारे मन अनादि प्रार्थना करीला, हे अनादि मल मुंजना मल का नेनु मृदि धर्मे बंगायो। जब हमारे मन धर्मे चाला को प्रार्थना करीला और वो प्रार्थना हर एक के जीवन में सुकून और शांति, समृद्धि और शक्ति देवे के लगे जब प्रार्थना करीला। हे मोरायो आबा, भाई बहन मन, ये चीज के जब मैं देख लूं कि हमरे मन कैसे पूरा समाज, पूरा दुनिया एकजुट हो सकेला, जे सत्य कर मार्ग में, सत्य कर मार्ग के दिखाला हमरे कर पुरखा पूर्वज मन और वो मन कर आत्मा आज हमरे मन कर साथ है। एक एक व्यक्ति का आशीर्वाद देवे के लगिन हमरे कर तोर मन एक एक आदमी के तोर मन देखत होबा, आंख बंद है सब कोई भाई मन, आयो मन, आबा मन, अगर तोर मन असली आनंद के और वास्तव में सरना प्रार्थना सभा में तोरे मन जगन आए हा। और मैं जानो ना, बहुत कोई क्या आदमी के भय होगी, तोरे मन वो भय के, वो डर के आज दूर करा। बहुत आदमी के। अजीब तरह कर सपना आना, अजीब तरह कर सोच आना, बहुत तरह कर जीवन में जे डर होवेला। मोर आय बाबा भाई बहन मन, जीवन में जे भरनी आवेला, जे हमरे कर जीवन में एक भरनी जब आवेला, जे हमरे कर मांदर, ढोल और नगाड़ा कर जे ताल बाजेला, वो ढोल और नगाड़ा कर ताल और वो आनंद से आदमी मन नाचे के लगे ना, वो आनंद से जो वो जो असली आनंद नहीं है, लेकिन सांसारिक आनंद में हमरे मन ढोल और मांदर, वो संगीत से हमरे मन नाचे के लगीला, हमरे मन झूमे के लगीला। और एक हमरे कर भरनी जब आवेला, जेकर में कि वो शक्ति जो अदृश्य शैतानी शक्ति है, जो हमरे कर मन के विचलित करेला, हमरे कर मन के उदलित करेला, हमरे कर शरीर के चोट पहुंचाएला, हमरे कर परिवार के, पूरा समाज के तोड़ेला और विभिन्न प्रकार से उल्टा और पलटा मार्ग दिखाएला। ओखे हमरे मन जे डाइन और बिसाही के रूप में जे हमरे कर आदमी मन के चिन्हित करेना, जे जे विकृत शक्ति जे काम करेला। और तीसरा जे अलौकिक शक्ति, जे अदृश्य शक्ति, जे my Sarna Dharmesh कर जो शक्ति है और उकर जब भरनी आवेला और वो भरनी में वास्तव में जे भरनी के बारे में एखन हमरे कर जे शीला बहन जे बतालक कि वास्तव में जब भाई एक एक आदमी के मुझे देख लो, जितना भी मंचासीन है और मंचासीन नहीं भी है, जे एक एक आदमी मन बताए हैं, मुके गवाही दे हैं जगह जगह में। और वो चीज के मोय देखते आवा तो और 32 साल के अंदर में जे मोय देखे पायर हो और वही चीज के तोहरे मन कर बीच में बताए के लगी नाई, जे शीला बहन बतालक कि वास्तव में कैसे जे शाश्वत मैं सरना कर जब भक्ति आवेला, भरनी आवेला, तो बंद ताला भी, चाहे कितनो मोटा ताला हो, चाहे कितनो बड़ा वो दरवाजा हो, चाहे वो पहाड़ क्यों ना हो, वो रास्ता देवेला। भक्ति में रहे वाला वास्तव में पानी में भी चले ना और हवा में भी उमर खड़ा हो ना। ये वास्तव में इस धर्म में सरना माई कर शाश्वत शक्ति है। हे मोर आयो बाबा भाई बहन मन, हमरे मन देखी, जे मन नी विश्वास करे ना, जे पति के कहे ना कि नहीं, हमार पति गड़बड़ है, पत्नी के भी वो मन विश्वास नहीं करे ना और साथ नहीं देवे ना। आज डर से, भय से बहुत बहन मन तोहरे मन ई जगह आए हा और पति साथ नहीं देवेला, भाई साथ नहीं देवेला, गांव वाला साथ नहीं देवे ना। पूरा गांव वाला तोहरे मन कर अलग कर देवे। नहीं मने डाइन सिखात हैं, बिसाही सिखात हैं, ई मने पता नहीं बृहस्पतिवार कौन सा ई मन करण, कहाँ एकर गुरु है, कैसन गुरु है, ई मन समाज के बिगड़ात हैं। ऐसन कई के कई तरह से तोहरे मन कर आदमी बीच में प्रताड़ना करे ना। मोर आयो बाबा भाई और बहन मन, आज पढ़ लिख के भी हमरे कर जितना भी पढ़ा लिखल आदमी मन, जे मन आज धन से धनवान हो जाए हैं, सोना चांदी मन जगन है, पैसा कौड़ी है, लेकिन वो मन जगन my Sarna का जे शाश्वत, जे के वास्तव में वो कभी अनुभव नहीं कर पा रहे हैं। वो मन सांसारिक सुख कर दौलत तो पा लें, वो सांसारिक सुख में बिल्डिंग तो बना लें, पैसा तो पा लें, वो मन ज्ञान तो पा लें, लेकिन असली ज्ञान, असली दौलत, असली भक्ति उमन कर अंदर में नहीं है। तो मोर आयो बाबा भाई बहन मन, चाहे डॉक्टर हो, चाहे इंजीनियर हो, चाहे चाहे वो वकील हो, चाहे प्रधानमंत्री हो, चाहे राष्ट्रपति हो, चाहे मुख्यमंत्री हो, चाहे एक बिजनेसमैन हो, कोई भी जीवन कर हर डगर में, चाहे खेत जोते वाला हो, चाहे एक मजदूर हो, जे भी व्यक्ति मन जीवन में अगर ऐज बदलाव लाने के चाहे ना, तो केवल धन पावल से, कैसन धन, जे मैं बता लो कि एक धन है जे हमरे मन के शाश्वत, जे जे प्रकृति के द्वारा, जे हमरे मन जेकर में कोई पैसा नहीं लगेला, जे हवा है, जे सूर्य के प्रकाश है, जे हमरे कर पेड़, जे प्रकृति है, ओकर छाँव जे है, ओकर कोई कीमत नहीं लगेला। ओकर कीमत हमरे मन देवे के नहीं पारब। और शाश्वत वो शक्ति के चीने के लगिन, वो प्रकृति शक्ति के जाने के लगिन, अनुभव करे के लगिन, वास्तव मन और शरीर के एकाग्रचित करे हमरे कर सिहुट करना है। और जब तक तो हमरे मन एकाग्रचित नहीं करब, मोर जो उपदेश है, जे मोय आई जो उ चीज के तोर मन अनुभव कराए के चाहब ना, मोय आई जी सरना स्थल में सारना, वो जीवन में अनुभव करना, मैं सरना के फील करे के लगिन, आज जो उपस्थित तोहरे मन होए हा। हे आय मोर आयो आबा बहन भाई बहन मन, शरीर में कष्ट, शरीर में बीमारी, शरीर में रोग, शरीर में कष्ट के जे भी समझाला, अगर शरीर के सुख देवा तोहरे मन, शरीर में आनंद के केवल तोहरे मन पावे के चाहबा और दुख के, वो असली व्यक्ति वह है जे दुख में भी सुख कर अनुभव करेला, जे गरीबी में भी वो अमीरी कर अनुभव करेला और जे अपन भाई और बहन, माँ और बाप और बेटा और बेटी, संग और साथी, आस और पड़ोस और व्यक्ति से प्यार करेला, प्रेम करेला, दया करेला, करुणा करेला। जेकर अंदर में दया, प्रेम और करुणा है, प्रेम ही भगवान का दूसरा नाम है। प्रेम ही और शाश्वत जे करुणा और दया है, वही दूसरा सरना माय का नाम है। हे मोर आया भाई बहन मन, ऐज हमरे मन ओहे दया और करुणा पावे के लगी, आंसू बहाए के लगी, जब तक तोरे मन कर माथा से पसीना इस धरती में नी चुही, जब तक तोहरे मन का आंख से आंसू चरण में नी टपकी, जब तक तोहरे मन माय सरना ले आंसू नी बहाबा। काहे कि आइज हमरे मन सोचीला जरूर कि मोय सबकर से अच्छा हूँ, मैं बहुत अच्छा बोलो ना, मैं बहुत अच्छा व्यक्ति हूँ। कोई भी व्यक्ति संसार में पूर्ण नहीं है। हमरे मन सब कोई अपूर्ण ही। हमरे मन का जीवन में जीवन तो मिल गलक, माय बाप जन्म तो दे दिले, लेकिन जन्म से लेके मृत्यु तक रोज हमरे मन के कुछ ना कुछ सीखे होवेला और जन्म से लेके मृत्यु तक जीवन में अनेक यातनाएं, अनेक यात्रा जो है, अनेक घटना जो है जीवन में घटते रही। तो वो घटना नी कैसे हुई, जीवन में कैसे हम घटना से बचब, जीवन में कैसे हमरे मन सुख और समृद्धि के पावब और हमरे मन धन तो मिल जाई, धन कर अभी कामना करब, धन भी मिल जाई, बेटा बेटी कर कामना करब, बेटा बेटी मिल जाए, नौकरी कर कामना करब, नौकरी मिल जाई। आज वास्तव में जे नौकरी कर कामना करला के नौकरी मिललक, जे धन कर कामना करला के धन मिललक, जे कोई भी जे मनोकामना मांग ले सरना में जाए के, उमन के हर मनोकामना पूर्ण होए है। लेकिन कुछ ऐसा आयो बाबा भाई बहन मन है, उकर जीवन में उमर आए भी बात जोते हैं, उमर का आए भी मनोकामना पूर्ण नहीं हुई सर सोचत है। लेकिन हे मोर आयो बाबा भाई बहन मन, तोरे मन चाहे सीधा सीधा गेला, चाहे तोरे मन रोहतास कर गेला, चाहे तोरे मन मुड़मा स्थल गेला, चाहे तोरे मन कितनो भी सरना स्थल में जाए के तोरे मन शीश नवा था, कहीं पर भी जाए के तोरे मन माथा टेका था, रोज सुबह और शाम तोरे मन दिया और बत्ती कराला, लेकिन तोरे मन कर जीवन में ऐसा लागेला कि कब हमार जीवन में चमत्कार हुई, कब हमार जीवन में सुख और समृद्धि हुई, मोय जो चाहो ना, आखिर मोर साथे ऐसा काहे नहीं होवाते। मोर आयो बाबा भाई बहन मन, मोय उइसन आयो बाबा भाई बहन मन के मोय कहे चाहो ना, तोरे मन जीवन में वो चीज के कभी मन के छोटा नहीं करबे। हे मोर आयो बाबा, मन के हारे हार, मन के जीते जीत। जे व्यक्ति मन से हारला, वो जीवन में कभी जीत नहीं पारी। हे मोर आयो बाबा भाई बहन मन, मन से जीतना है, मन के इतना मजबूत करना है, मन के इतना सचेत करना है, जीवन में शक्ति के ऐसा जीत करना है कि पूरा आकाश, पृथ्वी, पताल जो है, उके अगर पावे के, उकर शक्ति के अनुभव करे के, तो हे मोर आयो बाबा भाई बहन मन, मन के हारे हार, मन के जीते जीत, अपन जीवन में शक्ति के पावे के लगे तोरे मन मन के एकाग्र चित करबा, एकाग्र चित करबा। हे मोर आयो बाबा भाई बहन मन, आइज हुए तोरे मन के अनुभव कराए चाहत हो और तोरे मन सचमुच में मन के दृढ़ करे के लगिन, एकाग्र चित करे के लगिन, मन के कठोर करा। और अगर विश्वास टूटेला, जब भी तोहरे मन घुटना टेक के प्रार्थना करे के चाहला, लेकिन तोहरे के कोई ना कोई हवा आए के, कोई ना कोई ऐसन आवाज सुनाए ते पड़ेला और तोहरे का मन भटक जाएला, तोहरे का नजर के अंदर में कोई चीज ऐसन दर्शन देवेला जो तोहरे के मन के कचोटेला, परेशान करेला और तोहरे का मन, दिल, शरीर एकाग्र चित नहीं होए पारेला। मोर आयो बाबा भाई बहन मन, तो के बार बार तोरे मन की धर्म सरना माय कर चरण में तोरे के आवाज देवे खोवी, लड़े खोवी। जब तक तोरे मन आवाज दे के लड़ाई नहीं करबा, जब तक तोरे मन जिस तरह से माय सरना कर्मा के कहला कि कर्मा तोए मलदौ न लखनन जके, उके सत्य कर मार्ग में सही मार्ग दिखाए के लिए उके आवाज दिलक, उके आकाशवाणी होलक, ओहे लगे तोहरे मन के भी सुनाई देवी, सत्य सुनाई देवी और जीवन में सुकून और आनंद मिली। मोर आया बा भाई बहन मन, आज जीवन के सुख और समृद्धि के पावे के लगिन, सुंदर डगर में ले के लगी। तो मन बेटा और बेटी अगर कल्पा था, भाई और बहन के प्यार पावे के लगी। मोर बहुत देखो ना, मोर भाई मोर साथे नहीं बतियाएला, मोर बहन मोर साथे प्यार नहीं करेला, मोर पति मोर से प्यार नहीं करेला, मोर पत्नी मोर से प्यार नहीं करेला। और प्यार कर प्यास ले, प्यार कर भूख लेके, हर कोई लोटा में पानी लेके और अछत चावल लेके हमरे मन और झंडा के नीचे जब हमरे मन आवीला, सुख और शांति पावे के लगी। पति और पत्नी का प्यार के पाव जीवन में तो यही है। पति का प्यार पाना, पत्नी का प्यार पाना, बेटा और बेटी का प्यार पाना, माँ और बाप का प्यार पाना, भाई और बहन का प्यार पाना, यही जीवन में अमृत है। यही हमरे का सुकून और शांति है और जीवन में कुछ भी नहीं है। कोई भी दुनिया में धन और दौलत तोहरे मन जितना भी कमाबा, वो ये रही जाई और कि हमरे मन को कोई भी चीज के हमरे मन लेके नहीं जा। लेकिन इस दुनिया में अखरा में गीत गाले, बाएं माप मने करम में गीत गाले, सरहुन में गीत मन नाचना गाना और जन्म हो चाहे मृत्यु हो, विवाह हो, हर जगह में तीनों संस्कार में, चार के संस्कार है, जन्म है, मृत्यु है, विवाह है और हमने का पर्व और त्योहार है, हर घड़ी हर क्षण गीत और गोविंद, मांदर और ढोल और नगाड़ा के साथ में जीवन के आनंद से भर दिले। धन और दौलत एक एक तरफ, भाई और बहन का प्यार एक तरफ, बेटा और बेटी का प्यार एक तरफ और आई और आबा और उकर प्यार एक तरफ। आखरा में देखे के लिए मिलेला, सरूल और करम में देखे के लिए मिलेला। मोर आई और आबा, भाई बहन, आई वास्तव में पूरा दुनिया आदिवासी में हो ही जाए है। प्रकृति में हमरे मन के करना है और जितना भी प्रचारक यहाँ पर तोहरे मन आया, हमरे मन का प्राकृतिक जीवन जिए के लगी। प्राकृतिक का वो सुंदर जो उकर जे आवाज है, जे उकर आवाज, उकर जे सुगंध, उकर जे खुशबू है, जे मोई कहलो उकर जे मिठास है, सरना माय का धर्मेश का जे मिठास है, जे मधु से भी मीठा है और उकर खुशबू, उकर सुगंध जे सब फूल से।